मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के अमृतधारा इलाका में एक युवती के क्षत विक्षत शव मिले से पूरा आसपास के इलाका में सनसनी फैल गए हे। केलहरी गांव के केवटी के रहने वाली ए युवती के शव काली मिले के बाद पुलिस ह ए मामला में हत्या के आशंका ला ध्यान में रख के जांच शुरू कर दे हवे। संदेह के आधार पर युवती से जुड़े कुछ लोगन मन से पूछताछ करे के बाद एक लड़का ला गिरफ्तार भी करे गे हे, जौन कि ओखर साथ में प्रेम प्रसंग में शामिल रहिस हे, ऐसे पुलिस के कहना हे। पुलिस के यहू आशंका हे कि प्रेम प्रसंग के कारण ही ये युवती के हत्या करे गे हे। फिलहाल ओखर परिवार वाला मन ला नागपुर म सूचना दे गे हे। लड़की के परिवार वाला मन भी यही बात कहत हें कि ओखर हत्या करे गे हे और ये मामला में आरोपी मन ला पकड़ के ओमन के खिलाफ कड़ा से कड़ा कानूनी कार्रवाई करना चाहिए। फिलहाल स्थान से जौन सबूत मिले हे, ओला फॉरेंसिक प्रयोगशाला में जांच कराए के बाद पुलिस ह हत्या के मामला ला ध्यान में रख के पूरा प्रकरण की जांच शुरू कर दे हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।